हुतन जा खावंद खाली न करे। दर्द तुझा सब्र भरिया साईं भरियाई आहीन। हाणे आसाऊं आहिन लाल उजवा पारी हर नाम जा। अचन जे आस करे लाल तो वट गुट गणा। प्या बीड़ा कर दे हमें पर तो में मर्द मण्या। हाणे जोशी जुग गणा हो जो तू काए मोआ कल जुग में। कायमा कल जुग में दातार दायम तवाजा कम। उतारी हर वाह तो बिलगामो लाही कम। हाणे रखी जय लाज शर्म ओ जो तू डकी असानी गुजार जाए। लालण लालण मां करया मुझो लालण कहरी कुंड। मां बारिया दी लकड़ियों मुझो झूलन बारे पुंड। हाणे वो में कहरी उंड ओ जो तू लिकी वेटे लाट में हेज दलाल। कुआरा मंगाए मंगल बनाए पलन जा पिंगरा लोड। जिनके दिना ते तिनके बख्श जिनके नन्ना ते तिन जी ॾई सिकलाए। न्याणी वितरी हणी तख्त ते वञी वियन राज माणन बाग माणन। जिते पैर ते खैर गजा कौरी जे वल वांगुरु वदन। हे मुंहिंजा छोतिन वारा लाल अॼु मीरा ऐवलान परिवार सिक श्रद्धा सां चेटी चंड जे ॾींहं ते लाल तुझे जन्म जे ॾींहं ते लाल तुझियूं ज्योतियूं जगायूं अथऊं। तोसां गॾु लाल साईं मूंखे घुरायो अथऊं। अॼु जंहिं खजाने मां माया कढी करे सेवा कई वई आहे सो खजानो वधियो आहे वसियो आहे। अञा अॻिते वधाइजे वसाइजे पंहिंजी महर कजां पंहिंजी बाज कजां। खीसा खजाना भरिया भरपूर कजां। चार बाजू पंजो नूर शई सिहत बख्शे ॾिजे। कॾहिं कंहिंजो मोहताज न कजां अॻे खां अॻिरो कजां। पंहिंजी महर कजां पंहिंजी बाज कजां। गज गज गोरा मर लाल की जय। हे मुंहिंजा ज्योतिन वारा लाल सॼी संगत तुझे दर ते छोल जले बीठी। तूं ॼाणी ॼाण हार आहीं सब जा पलव अगाई। नंढो वॾो ॿार ॿुढो मर्द या माई जेके भी झोल जले बीठा आहिनि संगत में साईं त पेंचन में परमेश्वर तो बसे। अचो सिक श्रद्धा सां पंहिंजे लाल खे मनाईंदे मिली करे इहो ई अर्ज़ु लॻायूं। उत्तर खां थी आयरो सुधो सावर शाह वढण सब सावा कई साओ गमगा। मां चवे थी पुट खे मखण वठी का तुरियो तारा जीअ में अॼु पैसे लॻो पा। मुंहिंजो अहिड़ो सावल शाह ओ जेको ॾींदो दाद संगत खे संग सब साईं। जो त नाले जी अमर लाल जी नाले जी अमर लाल जी सलाह थियम सवा तन ही ताले हसा अज केर करे दावा तोरे दम भी कयूं लावा। मुझो झूलण अची सोला करे गज गज गोरा मर लाल की लाल